जन्नत ॾे रस्तो ॾे तंहिं करे साईं जन फरमाईंदा त गुनाह न कयो छो त इहो जहन्नम ॾे रस्तो वेंदो नेकी वारो रस्तो जन्नत ॾे वेंदो तंहिं करे नेकियुनि में पोइ साईं फरमाईंदा त जेकॾहिं असांजी तबियत ई तव्हांजी गुनाहनि में भरपूर थी वई आहे नथा वड़ो त पोइ बि चवंदो ख़ुदा ॿ गुनाह ज़िंदगीअ में कॾहिं न कयो घणा ॿ गुनाह साईं कहिड़ा फरमाईंदा हुआ त हिकिड़ो कुफुर इनकार कंहिं शइ जो न करियो त असांखे अञो घणो आहे रोज़ा उहे रखनि जेके जंहिंजे घर में अन्न न हुजे नमाज़ ते टोक न कजो रोज़े हज ज़कात ते टोक न कजो इन खां बचिजो इन जो इनकार न कजो कुफुर न कजो ॿियो शिरक न कजो इहे ॿ गुनाह अहिड़ा आहिनि जेके हमेशह जहन्नम ॾे वठी वेंदा वापसि ईंदो रस्तो बंदि फरमाई त मन युश्रिक बिल्लाहि फ़क़द हर्रम अल्लाहु अलैहि जन्नत जंहिं शरीक बणायो ख़ुदा सां अल्लाह उन खे जन्नत हराम करे छॾी वमावाहु नार जाइ उन जी जहन्नम वमा लिज़ालिमीन मिन अंसार अहिड़े ज़ालिम जी को मदद बि न कंदो को सिफारिश बि न कंदो हालांकि सिफारिश घणी थींदी इमाम अल-अंबिया खां वठी पोइ हेठि ओ हाफ़िज़ आलिम बुज़ुर्ग दोस्त वली सिफारिश ई सिफारिश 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 हलंदी सिफारिश अल्लाह ताला वटि सिफारिश क़बूल कंदी पर साईं फरमाईंदा क़ुर में चयो त अहिड़े माण्हू जी अल्लाह वटि सिफारिश ई न आहे तंहिंजे करे इहे ॿ गुनाह तॾहिं बुज़ुर्गान दीन केतिरा चवंदा आहिनि अल्लामा हक़ानी साहब डॉक्टर ख़ालिद महमूद शहीद इस्लाम जे वालिद साहब जे लाइ चवंदा क़ुर पाक मथे ते रखी चवंदो त अॼो को मुवाहिद शिरक न अथसि जंहिंमें इहो जहन्नम ॾे न वेंदो इहो जन्नत पर पढ़नि हर कंहिंखे ख़बर आहे बस शर कबूल पए शिरक खां बचो कुफर खां बचो पोइ रियायत थींदी हज़रत मौलाना अब्दुल्ला चांदी खे जॾहिं ॾिठो उन्हनि खे ख़बर हुई मां साईं जन सां गॾु घणो वक़्तु गुज़ारियो सफ़र बि कया हज़रत से चांडियो फरमाईंदो त अलाह माण्हुनि खे हमेशह ॾियारियो अथव अलाह जो अज़ाब ॿुधाए थो अलाह पहाड़ अलाह हीअं कंदो कॾहिं अलाह जो रहम बि माण्हुनि खे ॿुधायो अलाह जो रहम बि ॿुधायो साईं जन फरमायो त अलाह रहम जा हिसा 100 कया घणा हुआ हे वरी इमाम अल-अंबिया हदीस 100 हिसा रहम जा नबी से फरमायो त हिकिड़ो हिसो अलाह जुदा कयो 99 हिसा जुदा थिया हिकिड़े हिसे खे पूरी काइनात में अलाह से तक़सीम कयो आहे 99 हिसा पाण वटि रखी छॾियईं साईं पाण वटि साईं कहिड़े कम में ईंदा अलाह वटि फरमाईंदा जॾहिं को कंहिंजो मददगार न हूंदो यौम यफ़िरुल मरउ मिन अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनीहि उन महिल अल्लाह ताला उन रहमत जा दरवाज़ा खोलींदो जिन में थोरी घणियूं ग़लतियूं हूंदियूं कन खां वठी कीबड़ पंहिंजे चाबुक पंहिंजे रख हल जलत माना शिरक न आहे कुफर न आहे तो जन्नत अथव बाक़ी शिरक कुफर उन जे लाइ को दॿो ई कोन्हे पर ईअं बि न आहे इन्हनि ॻाल्हियुनि खे ॾिसी वरी गुनाह खे संदरो बदल हुजे कीअं असां पंहिंजे अल्लाह जे रसूल जी ताबेदारी जी कोशिशि कयूं हलण जे लाइ बाक़ी पश्चिम कोताही अल्लाह से माफ़ करे छॾींदो तौहीद जेतिरो थी सघे तौहीद शिरक खां बचो इंशाअल्लाह कथा थींदो पाण साईं जन फरमायो सुबुह जो गुनाह कयो कंहिं माण्हू न वरी वुज़ू अचे कई साईं जन फरमायो त हथनि वारा गुनाह वियसि ज़बान वारा गुनाह वियसि अखियुनि वारा गुनाह वियसि पर वुज़ू कनि असां माना अल्लाह खे ख़बर आहे त गुनाह थींदो फरमाए त वरी हेॾी अचे त वरी माफ़ करे थो चइजाए बोर्ड लॻल हूंदा आहिनि असांजे स्कूलनि में मदरसनि में पोइ सुबुह जो सबक़ु हिकिड़ो हूंदो आहे वरी उहो सबक़ु शागिर्दनि खे ॿुधाए करे वरी उस्ताद हुनखे मेटे छॾींदो आहे वरी ॿिए ॾींहं ते साईं जन फरमायो त जेको गुनाह नथा पालन वरी नमाज़ ते अचे थो अल्लाह ताला हुनजा गुनाह मेटे थो छॾे किन चयो आहे त सगीरा था थियनि पर हदीस में सगीरे कबीरे जो कोन्हे असांजो अलाह खे मालूम करे ॾियो सगीरो आहे कबीरो अलाह चवंदा उमेद आहे सभु माफ़ थी वेंदा संदरो बदिलणो हुजे बाक़ी अलाह जी रहमत कुशादी आहे अलाह दुआ आहे अल्लाह ताला सभिनी खे शिरक खां बचाए मुंहिंजे दिलि घुरियो त इमाम अल-अंबिया सां प्यार जो शेर महबूबनि करीमनि जो अल्लाह ताला नालो मुबारक अहिड़ो रखायो जो उम्मती मुस्तफ़ा जो नालो ज़बान सां उचारींदो चपल सां उचारींदो त नाले खे उम्मतीअ लाइ चप चुमी ॾेई मुंहिंजी दिलि घुरे थी के प्यारो प्यारे जो नाम प्यारो प्यारे जो नाम प्यारो प्यारे जो नाम प्यारो प्यारे जो नाम प्यारो मोहम्मद नाम प्यारो मोहम्मद नाम प्यारो प्यारे जो नाम प्यारो प्यारे जो नाम चुमंदो आहियां ठरंदो आहे प्यार सां प्यारे पैगंबर जो नाम चुमां थो
तरह तो रब दिनो वाला प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना प्यारो मोहम्मद ना प्यारो मोहम्मद ना प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना दिल जे अंगन में दिल पर आहे दिलड़ी रहे थी शाद रंग बरंगी दिल जो अंगन आ दिल थी रहे आबाद नारे नबी जे सदके दिल जो गुजरो आहे था नारे नबी जे सदके दिल जो गुजरो आहे था प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना प्यारो मोहम्मद ना प्यारो मोहम्मद ना प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना चुमंदो आया ठरंदो आहे प्यार सा प्यारे पैगंबर जो नाम चुमंदो प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना खत्म मोहम्मद ते अनुबुवत गाली ही आयल हार पाक पीरियां जे नुबुवत जो अज जेको करे निकार शारदन सा मारिया अहिड़ो मुर्तद कारो कां शारदन सा मारिया अहिड़ो मुर्तद कारो कां प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना मौलाना अब्दुल्ला चांडी अल्लाह ताला मुझे कब्र जो फैक्टर वाला मजामी नाज़ फरमाए फरमाईंदा त जो के दौर में कादियानी सा बहस करो जायज कोने जो कादियानी सा बहस करी उन्हें के जे तू दलील दे उन्हें दलील ना मां पाण साईं चांडी साहब का पांजे गनन साहब साईं चांडी साहब फरमाईंदो त के कादियानी आम मानन के साईं खत्म नु दे खबर ही कोने खत्म नु चाहे इमाम लंबिया साईं जे हिकड़े दफे थोड़ो ये मगमूम हुआ साहब अर्ज कयो या रसूल अल्लाह ता परेशान था रहो पान फरमाई त मुझे हुंदे हिकड़े दईन नुबुवत जी दावा कया मां के तने परेशानी थी पया केरा जे तुने रहीन के लानती के कतल करे इमाम लंबिया पांजे दुश्मन के जे नुबुवत जी दावा में हथ विधो साईं ने उनके कतल जो हुकुम फरमायो चांडी साहब फरमाए जे कादियानी ता साहब सजला के पट्टे गुलाम कादियानी के ज़ाल खणी जी खार इमाम मस्जिद में कुरान पाक जी हालत बुधायो ता गाल जो उन ज़ाल खणी जी गाल बस उन दा बात सुई न करे जो त ता मता अगते हली थोड़ो थोड़ो सही आई करे ता फुटी पो ता के शको पे अल्लाह हुकूमत करी मसा जवाब तो मान के आए और ईमान जो वयो ते करे बचा को खबरदार बस में वंजो ता के खबर है कि जान जी कोने जले कान यारो को कादियानी के पट्टे ज़ाल जी के गाल तो तुझे गुलाम कादियानी गईया ता तले चुप थी तो ता ईमान बची पो कादे इयो अजो कलता मौला साने मुल्क में ही हले तो अल्लाह दुआए अल्लाह ताला से इन्हें फितने का महफूज फरमाए इमाम लंबिया साईं ने इन्हें फितने जड़ा बुजुर्गान दीन लिखवा त कादियानी के मोहलत न दी त तू मला सोच वनी ना बस खबर पई गई हो मुर्तद जो हुकुमी कतल मन कत फतलू जको दीन इस्लाम पर इब्तिदा तो करे मौत मोड़े इने जी सजाई कतल बी सजाई होई पाकिस्तान जो कानून जी पासदारी इने जला रसूलुल्लाह जी कानून जी पासदारी आहे असा रे कानून के केर जे लोक सावडाईंदा जे रसूलुल्लाह जी शान में कानून जी बात करे रसूलुल्लाह जी शान सभी का मता असा जी इज्जत असा जी आबू असा जी बच्चा असा जी इज्जत सब मुस्तफा जी नामों से तने असा जो ईमान बदलो बाकी जो ता हेगड़े पासे ता जी कोर्ट जो तकदुस आहे पासे इमाम लंबिया जी नुबुवत जो तकदुस आहे बिनी में भेटाए तो ता पाना फैसलो करे ता जी कोर्ट वधीक रसूलुल्लाह जी अल्लाह ताला ता सा ईमान कामिल कराए करे करे बोलर दोस्त थोड़ा सुसराती बोला इने मसले में सुत ईमान की कोटी की बोला करे कर बता कर अल्लाह ताला से इमाम लंबिया सा सही नमूने से प्यार करने की तौफीक अता फरमाए शायर इस्लाम की याद दे छाते के खत्म मोहम्मद ते अनुबुवत गाली हायद हार पाक पीरियां जे नुबुवत जो अज जेको करे निकार शालखन सा मारिया अहिड़ो मुर्तद कारो कां शालखन सा मारिया अहिड़ो मुर्तद कारो कां प्यारो प्यारे जवाना प्यारो प्यारे जवाना प्यारो मोहम्मद नाम प्यारो मोहम्मद नाम
आयात हमेशा सूली हुजे या लाओ पांजो पिरी आयात हमेशा सूली हुजे या लाओ प्यारो प्यारे जोवाना प्यारो प्यारे जोवाना अबू बकर सां वफा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथा सिर फिदा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी। और ये तो खबर है तो आदमी को ॿुधो अथव इमाम लंबिया मेराज वारी रात बैतुल मुक़द्दस है उते नबियन जी जमात अल्लाह ताला में मौजूद पांच पुत्र सां कराई इमामत कहीं कराई वा इमाम जाते मोहम्मद मिठड़ो करीम हूंदो उते कहीं नबी के भी मुसल्ले ते गिरने जी इजाजत ना हे इमाम लंबिया जो शान वरी इमाम लंबिया सुने अबू बकर जो शान बुधायो पान फरमायो त कहीं भी कौम के हक ना है जो अबू बकर उन में मौजूद हो इमामत जो कराए और नबी से मौजूद हो त नबी के मुसल्ले ते गिरने जी इजाजत ना अबू बकर जे कौम में मौजूद है त के मुसल्ले ते गिरने जी इजाजत ना यो अबू बकर मौलाना अब्दुल्ला जानी अल्लाह ताला उनकी कब्र जे मथा केड़ा नाना जामिया नाज़िल फरमाया कुरान शरीफ में अजीब अजीब तो लोग बुधाए मौलाना ने तवज्जो करके साईं चांडे साहब की याद साईं चांडे साहब कुरान शरीफ में बयान फरमायो कुरान शरीफ में अल्लाह से फरमाया था इल्ला तंसुरू फक़द नसरहुल्लाह इल्ला तंसुरू फक़द नसरहुल्लाह इल्ला खरजहु الذين كفروا ثاني اثنين إذ هما في الغار إذ يقول لصاحبه لا تحزن إن الله معنا फरमाई त तां मक्के वारनि मोहम्मद करीम जी मदद न कई मां अल्लाह उनकी मदद करे सही मदद कई फरमाई त इधर खरज औलदीन कफरू जरे काफरन मक्के मोहम्मद करीम के कढियो तले मां मदद करे सी मां सही केड़ी मदद के इधर कुल साहिब की रात है पांच दोस्त के जे मां अबू बकर दोस्त जो मां सी मां अल्लाह मोहम्मद करीम की मदद करे सुभान अल्लाह ताजो साहब अल्लाह मदद करी के जो अबू बकर जो साथी मोहम्मद करीम के नहीं या अल्लाह की मदद वक्त भी थोरो आ वरन त मावट भी मवाद थोड़ा अल्लाह दुआ तो क्या अल्लाह ताला सदा अबू बकर सिद्दीक जी सुञाण नसीब फरमाए कुछ वक्त में एक बद ज़ौक़ गाने जो त नांग के किसी गार में शोर तो करे मोहम्मद करीम में थी लतो गौर करे खुदो तो ता खबर कोन माना हुन मनो त मोहम्मद करीम सा गडुल गार में अबू बकर हो वो कहीं जे तनांग के किसी शोर पे करे ते जे काफर जी याद रखना काफर खुदी वठन में जी पकड़े वजन मोहम्मद करीम के ताम असा इलाके में बदावनी ता है ओबारानी में निकरंदो सबारानी जी मानो घुमला करंदा है ता रात जे पर में बाहरानी के पैदल साइकिल ते मोटरसाइकिल ते निकलना में ता के शहर वारन के दुखियो थींदो पर को के करे जरूरी कम को भाई जी हलो ता बात पियो हलो ता अमल पर त के खणंदो जो रास्ते ते ता के थोराई उन्हें खणंदो नहीं करंदो पाण सां गॾु चवंदो यार कहिड़ो सुठो नथो लॻे ॿियो पाण सां साथी खणो चूंडे साथी उहो खणंदो जंहिंते तव्हांजो एतमाद तव्हांजी दिलि ऐं दिमाग़ जेको राज़ी हूंदी त हिन माण्हू हे क़ाबिल आहे इन खे पाण सां खणी वञा मरंदो पर मूंखे साथ मुंहिंजो न छॾींदो तुंहिंजी सम्झ इहो कमु थी करे इमाम लंबिया जी सम्झ इहो कमु थियो त पाण सां सभिनी अबू बकर खे गॾु खणी करे छॾंदा वो मोहम्मद करीम जी सोच आहे या तुंहिंजी सोच आहे पोइ बेटा आहे त तुंहिंजी सोच फ़ाइदे वारी आहे पर मोहम्मद करीम जी सोच आहे बुरा अल्लाह तो आयत अल्लाह ताला समझाता फरमाए असा खाम का गाल कोनी का पर गाली सीधी साफ सुथरी हां बाबा मोहम्मद करीम गल उन्हें के कर चंदो तो एसएसपी साहब खैर पुजो अब वो चंदो तो मुके फलाना सूबेदार खपन ये सूबेदार धाड़े लग गया यार कोन ये फोरन जा यार कोन ये जाते मूसा गल हुंदा मां हुंदो स्टे मुके लीदो इंशाल्लाह जिले में अमन थी वेंदो शहर में अमन थी वेंदो तान एसएसपी साहब जी सोचा पानी सोच ते सूबेदार बनंदो के कोशिश कंदो त अमन कयो ये सूबेदार एसएसपी वरी सोचा मां हे इस्तेमाल कंदो जेके धाड़े में बुधाईंदा कोन उन्हनि बुधाईंदा कोन त तहां ते रेट थी ये न बुधाईंदा हे मूसा वफादार थींदा या तुंहिंजी सोचा वो इमाम अल-अंबिया जी सोचा त मूसा सफर में जेकॾहिं सूहे तो अबू बकर सुभान अल्लाह तुंहिंजी सोच पंहिंजी जाइ ते भले मुस्तफा जी सोच ते हमला कर ये मुस्तफा अबू बकर ते ना है हमलो चांडे साहब कयो अबू बकर सिद्दीक मोहम्मद करीम सा हर थोड़ो वरी भी ॻाल्हि चांडे साहब जे हवाले सां फरमाई त सानी असने ने दो माफुल्ला सानी असने पिन मापियो इन जी माना छा आहे पिन मापियो हे अब घणी वांगुर वन हे घणी वन हिकड़ी हीअ हेडो गणियो हिकड़ी हीअ ॿी हीअ
ये हेड़ो कयो त हिकड़ी हिय त ॿी हिय ॾाढे साल फरमाए त जॾहिं ॿई हिक जहिड़ा हूंदा तॾहिं साॻी असरनि जो लफ़्ज़ सचो माना मोहम्मद करीम में जितने भी वस्तु अदा रखो अबू बकर सिद्दीक़ उहे वस्तु तॾहिं क़ुरान जो आसानी असर अगर अबू बकर उहे वस्तु मोहम्मद करीम आयो न हुजंदा त साॻी असरनि जो लफ़्ज़ क़ुरान वारो सचो नहीं बेवरन कांडो साहब अल्लाह को दुआ अल्लाह ताला सच समझंदा फरमाए अबू बकर सिद्दीक़ खे सुञाण नसीब फरमाए मां चयो अबू बकर सां वफ़ा कंदड़ सां खुदा बि राज़ी नबी बि राज़ी खुदा बि राज़ी ते अबू बकर सां वफ़ा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी उमर मथा सिर फिदा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी नबी बि राज़ी खुदा बि राज़ी अबू बकर सां वफ़ा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी उमर मथा सिर फिदा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी नबी बि राज़ी खुदा बि राज़ी नबीअ जे नेरनि में नूर आहे मनींदो सच बाशूर आहे नबीअ जे नेरनि जो नूर आहे मनींदो सच बाशूर आहे असांजो उस्मान हा कंदड़ सां असांजो उस्मान हा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी उमर मथा सिर फिदा कंदड़ सां नबी बि राज़ी खुदा बि राज़ी मुख़्तसर सुलो हुदैबी इमामुल अंबिया हिजरत खां पोइ पहिरियों दफ़ो साईं जन इहराम मदीनतुल मुनव्वरा खां ॿधी करे मके पा करे आया सुलो हुदैबी हिकिड़ी जगह आहे इहा आहे जिद्दे वारे पुराणे रस्ते ते मके पाक खां जिद्दे वञण जो पुराणो रस्तो हाणे नओं रस्तो थियो आहे पुराणे रस्ते सां सुलो हुदैबी हिकिड़ी जगह जो नालो आहे उन जाइ ते हरम जी हद वेझी आहे अॻु में हरम जी हद जेकॾहिं मके पाक वञिबो हरम जी हद उन खां पोइ अॻिते वरी जिद्दे वञिबो त सुलो हुदैबी जी जगह इमामुल अंबिया साईं जन पंहिंजा केवा ते कई माण्हू खे मोकिलिजे त हुनखे इजाज़त मको पाक में हुनजे कब्ज़े में आहे असां मके पाक खे छॾे ॾियूं हाणे असां हुनखे इजाज़त वठूं त असां ढेरे करण जे लाइ न आया आहियूं विढ़ण जे लाइ न आया आहियूं बैतुल्लाह जी ज़ियारत तवाफ़ हजर अस्वद खे चुमी मक़ाम मां बि फिरी करे इब्राहिम ऐं सफ़ा मरो रोड़ी करे वरी असां पंहिंजे वापसि हलिया वेंदासीं विढ़ण विढ़ण न आहे असांखे इजाज़त ॾियो त बैतुल्लाह जो तवाफ़ कयूं सोचो त कंहिंखे मोकिलिजे सभिनी जो इत्तिफ़ाक़ थियो सोणे उस्मान साईं उस्मान के मोकिलियो था छो त उस्मान मालदार हुयो तंहिंजे करे मके जा माण्हू घणा हुनजा कर्ज़ी हुया तंहिंजे करे कर्ज़ी हुया उन खां पोइ थोरा ई हुया हज़रत उस्मान साईं जे तरफ़ आए थी करे मके पाक ॾे वियो ऐं ओड़े पहुतो त कुणियो कागार अफ़वाह हली वई अरे अफ़वाह ख़तरनाक हली वई अफ़वाह हली वई उस्मान साईं खे शहीद करे वेंदो जॾहिं नबी साईं खे इहा शहादत जी ख़बर पई थोरो तवजो त नबी साईं वटि हज़रत उस्मान जो मक़ाम तो तव्हांखे ॿुधायां नबी साईं वटि हज़रत उस्मान जो मक़ाम साईं जन पुछा पाण हिकिड़े वण खे टेक ॾिनो पाण फरमायूं त असांखे ख़बर पई आहे त मुंहिंजे एल उस्मान खे मके वारनि शहीद कयो आहे अचो साहब केरु आहे जेको उस्मान जे पलव वठण जे लाइ मूंखां हथ ते बैत करे मौत जी बैत तेसिताईं वापसि न थींदासीं जेसिताईं उस्मान जे खून जो पलव न वठूं या त सभु जो सभु मरी वेंदासीं या कातिरनि खे मारींदासीं ईअं वापसि कोई न वेंदी सब साहबा मुस्तफा साईं साहब के हथ ते हथ रखंदा था हथ ते हथ साईं असांजी मौत ते बैत आहे उस्मान जे पलव वठण को सवाइ न हलंदा हाणे अंदाज़ो लायो त उस्मान महबूब मोहम्मद करीम खे केॾो प्यारो जो उन जे पलव वठण जे लाइ इमामुल अंबिया बैत कई इमामुल अंबिया जे प्यार रसूल भला अल्लाह खे उस्मान खे केॾो प्यारो आहे अचो वरी उहा ॻाल्हि अल्लाह खे वरी उस्मान से एॾो प्यारो आहे त जिन उस्मान जे मौत ते मुस्तफा सां बैत कई त उस्मान जो पलव वठंदासीं अल्लाह ताला क़ुरान मजीद में सर्टिफिकेट ॾेई छॾियो त लक़द रज़ी अल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबाइऊनका तहत शजर मां अल्लाह खे सभिनी क़ुरानी किते के नबी सां वण जे को बैत कया त उस्मान जे खून जो पलव हो नबी जो प्यार बि अल्लाह जो प्यार वो न मञो त तुंहिंजे मन में फर्क़ तो न मञो तुंहिंजे सां फर्क़ न पवंदो अल्लाह जे रसूल उनखे जन्नत जी टिकट ॾेई छॾी आहे तुंहिंजे मन न मञण सां को फर्क़ कोन्हे ईअं मसलो आहे सिज जे माण्हू निहारे करे थुक उछलाए उहा थुक हुनजे मुंहं में पईंदी सिज खे कुझु न सिज खे कुझु न थींदो अल्लाह ताला हुनजो मकान कयो आहे सारे इस्लाम छा चई कि नबीअ जे नेरनि जो नूर आहे मनींदो सच बाशूर आहे नबीअ जे नेरनि जो नूर आहे
मनी दो सच बाशूर आहे असांजो उस्मान हा कंदड़ सां असांजो उस्मान हा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथां सिर फिदा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी अली वलिया वली अलिया अलीअ जी संगत सॼी भलिया सोने अबू बकर सिद्दीक़ की खिलाफत 2 साल कुछ महीना है ना हजरत अबू बकर सिद्दीक़ के खिलाफ सोने उमर साईं की खिलाफत 10 साल का थोड़ हो गई हजरत उस्मान साईं की खिलाफत 12 साल का थोड़ हो गई अंदाजो तकरीबन देखो 25 साल है ना 25 साल अबू बकर नऊज़ बिल्लाह ना करे उमर से नऊज़ बिल्लाह ना करे उस्मान से नऊज़ बिल्लाह ना करे और अली साईं नमाज में कढ छो पड़ी 25 साल हजरत इमाम हसन से नमाज कढ छो पड़ी हजरत इमाम हुसैन से कढ नमाज छो पड़ी या त साबित करे ॾेखारे हजरत अली से पंहिंजी मस्जिद ठाहे करे उते भी नमाज पढ़ी इमाम हसन हुसैन से उते भी नमाज पढ़ी या त तव्हांखे मजबूरन मञणो पवंदो पोइ नमाज पढ़ी 25 साल जी नमाज जो सबूत ॾेखारे के हजरत अली साईं जे तू न छोड़जे भाग की सुनिए मो और हजरत अली साईं कोटजी हैफा तुझे अकुल तो में जो दमाग तू मुंह में ले पिटवा तू मुंह में अटाई पिटवा हर कहीं पानी पानी जा गया सुनी सी के मने ला चार कोनी के सुने के मने ला चार कोनी तू न तो मनी तू परवाह करे तो करे तू पानी बिगाड़ो जुदा तो खाए तू पानी मस्जिद जुदा तो खाए अली साईं की ताकत इतनी भी नहीं सब चुप गई 25 साल पे कोई पड़े ये अली 25 साल कोई नमाज पढ़िया तो पे मजबूरन पढ़नी या अपने क्या कहते मनी अपान अल्लाह ताला समझता फरमाई कि अली वलिया वली अलिया अली जी संगत सजी भलिया अली वलिया वली अलिया अली वलिया वली अलिया अली जी संगत सजी भलिया अली संगीत के तेरा कंदड़ सा नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथां सिर फिदा कंदड़ सा नबी बेराज़ी खुदा बेराज़ी अबू बकर सां वफा कंदड़ सा नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथां सिर फिदा कंदड़ सा नबी बेराज़ी खुदा बेराज़ी नबी रुसाइण खुदा रुसाइण नबी रंजाइण खुदा रंजाइण तहल विञाइण नबी रुसाइण खुदा रुसाइण नबी रुसाइण खुदा रुसाइण तहल विञाइण बिनी जी हासिल रज़ा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथां सिर फिदा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी रफ़ीक जन्नत वठण दुखिया वरी जे ॾिसबो सफ़ा सुखिया रफ़ीक जन्नत वठण दुखिया वरी जे ॾिसबो सफ़ा सुखिया शहादतुनि जा लटा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी उमर मथां सिर फिदा कंदड़ सां नबी बेराज़ी खुदा बेराज़ी तुंहिंजा सोहणा वलवला तुंहिंजा सोहणा वलवला वाह शहीद करबला बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला तुंहिंजा सोहणा वलवला वाह शहीद करबला बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला तुंहिंजा सोहणा वलवला ओ आहे बहादुर जो पुट सोहणा
सोना तू भी बहादुर आहे, तू भी बहादुर आहे। ओ आहे बहादुर जो पुट सोना तू भी बहादुर आहे, तू भी बहादुर आहे। हक ते चोथा जान ॾिनी जी जान बझुकियो नाहे, हक ते चोथा जान ॾिनी जी जान बझुकियो नाहे, जान बझुकियो नाहे। हर को डरे तो बरमला वाह शहीद करबला, हर को डरे तो बरमला वाह शहीद करबला। बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला, तुंहिंजा सोना वलवला। असां सुन्नत देवबंदनि जो अक़ीदो आहे त जिन हुसैन साईं खे धोखे सां घुरायो, हुसैन साईं सां वफ़ा न कई, हुसैन साईं जे ज़ालिमाने अंदाज़ में नंढड़नि बचनि मासूमनि समेत शहीद कयो। असां देवबंदी उन्हनि ज़ालिमनि जे मथां टियोड़ लानत, असां देवबंदी उन्हनि ज़ालिमनि जे मथां लख लानत कंदा आहियूं, टियोड़ लानत कंदा आहियूं जिन हुसैन साईं सां ज़ुल्म कयो। पर असां हुसैन खे वाह कंदा आहियूं, हे या न कंदा आहियूं। हिकिड़ो दफ़ो तव्हां बि ॾाढे खे ॾेखारियो वाह हुसैन, वाह हुसैन, वाह हुसैन, वाह हुसैन, वाह हुसैन, या वाह हुसैन। खटल रखे वाह जेको हारे रखे या ये ही न गया है ना। खटियो असां जो हुसैन कादे के आपको आहे बहादुर जो पुट बहादुर आहे, तू भी बहादुर आहे। ओ आहे बहादुर जो पुट सोना तू भी बहादुर आहे, तू भी बहादुर आहे। हक ते चोथा जान ॾिनी जी जान बझुकियो नाहे, हक ते चोथा जान ॾिनी जी जान बझुकियो नाहे, जान बझुकियो नाहे। हर को डरे तो बरमला वाह शहीद करबला। बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला, तुंहिंजा सोना वलवला वाह शहीद करबला। बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला, तुंहिंजा सोना वलवला। ओ तोखे झुकाए अहिड़ो कोई माउ न पुट ॼणियो हो, माउ न पुट ॼणियो हो। ओ तोखे झुकाए अहिड़ो कोई माउ न पुट ॼणियो हो, माउ न पुट ॼणियो हो। तुंहिंजे दिलेरीअ वारो धाको रब खे ॾाढो वणियो हो, तुंहिंजे दिलेरीअ वारो धाको रब खे ॾाढो वणियो हो, रब खे ॾाढो वणियो हो। मीर मिठे जा लादिला, मीर मिठे जा दादिला वाह शहीद करबला। बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला, तुंहिंजा सोना वलवला। लादड़ो एॾो, लादड़ो एॾो इमामुल अंबिया नफ़िल था पढ़नि सजदे में, सोनो हसन ऐं सोनो हुसैन साईं इमामुल अंबिया जे कुल्हनि ते चढ़ी विया, पाण में गुफ्तगूअ में महुअन। नानो साईं सजदे में आहे, नानो तेसिताईं सिर मथे नथो करे, सुभान रब्बियल आला, सुभान रब्बियल आला। अञा सजदो ॾिठो, अञा सजदो ॾिठो, अञा सजदो ॾिठो। जॾहिं पाण सोना लथा इमामुल अंबिया सिर मुबारक मथे कयो। प्यार एॾो, लादला एॾा शाइर इस्लाम जो। के तोखे झुकाए अहिड़ो कोई माउ न पुट ॼणियो हो, माउ न पुट ॼणियो हो। तुंहिंजे दिलेरीअ वारो धाको रब खे ॾाढो वणियो हो, तुंहिंजे दिलेरीअ वारो धाको रब खे ॾाढो वणियो हो, रब खे ॾाढो वणियो हो। मीर मिठे जा दादिला, मीर मिठे जा लादिला वाह शहीद करबला। बातिल जे ऐवान में आंदा तो हिन ज़लज़ला, तुंहिंजा सोना वलवला। ओ सारे जग जी तोसां चाहत, तोसां प्यार सभिनी जो, तोसां प्यार सभिनी जो। तुंहिंजे नाले पाक खे हर कोने तो बोस लगन जो, तुंहिंजे नाले
अमीर मुआविया मस्जिद में पुछा गाल सची करो अजो के दौर में जो अल्लाह ताला कादिर हो अजो के दौर में अल्लाह ताला हजरत अली मुर्तजा साईं हजरत इमाम हसन हुसैन साईं के जिंदा करे अब करे सके अल्लाह वो जिंदा करने का पोल सोने जाके चले ता खैर पड़ रही वनो वो खैर पर सारा शहर दे के सोना अली मुर्तजा सोना हसन हुसैन सच बुधाए तो मैं खाने में हिदा मस्जिद में फर्क साफ सोच नहीं गाला बस इते मांगो सोचे मारो मस्जिद रे जा तो मैं खाने में सजे ओदी तो बात में बल बीबी है करे थोड़े नहीं दा इदा मस्जिद दा कुरान वाला में ना तो कुरान की लोली पूजी के सारे जगती तो सा चाहत तो सा प्यार सपने जो तो सा प्यार सपने जो तुझे नाले पाक के हर को देखो वो सुलपन जो देखो वो सुलपन जो चमंदा हिन मानू भला चमंदा हिन मानू भला वाह शहीद करबला बातिल दे ऐवान में आंदा तो हिन सलसला तुझा सोना बलवला ओ आदिल दाद सकी दिल सा तो के चाहे चाहे तो के चाहे चाहे आदिल दाद दिल में तुझी चाहता है आहे चाहता आहे आहे हासिल चाहे हौसला हासिल चाहे हौसला वाह शहीद करबला बातिल दे ऐवान में आंदा तो हिन सलसला तुझा सोना बलवला